जो बिजली खंभा दिखत हे, वहाँ से खड़ी चढ़ाई चढ़ना हे। ये वाला पत्ता हरे, एकर से कोई नुकसान नहीं होहे, काबर कि एक बार अउ हमन जब आए रहेन ना, तो ये पत्ता ला खा चुके हन। सबके जी धकधका गे, अभी करेजा बाहर निकल जाही तैसे लागत हे। आप मन ला चाब दिस तो ये समझो कि आप मन उहिचे गिरी जाओ। तो जय जोहार, राम राम संगवारी हो। हमर गरियाबंद यूट्यूब चैनल में जम्मो संगवारी मन के स्वागत हे। संगवारी हो, आज मैं आप मन ला लेके चलहूँ अंधियार झोला जलप्रपात। ये ह ग्राम मुढ़ीपानी के मलेवा पहाड़ में हाबे, अउ इहाँ जाए बर लगभग 7 किलोमीटर पैदल चले बर लगथे। तो संगवारी हो, मैं आप मन ला बताहूँ कि यहाँ तक कैसे जाना है अउ बीच में आप मन ला कैसे कैसे रास्ता मिलही। वैसे तो एकर वीडियो पहले से बन चुके हे, लेकिन आप मन ला तो पता है, हमन रास्ता ला सटीक बताथन। तो अगर आप मन ये जगह में जाना चाहत हो, त आप मन ह हमर वीडियो ला बिना स्किप करे देखव, अउ आप मन ला सिर्फ खूबसूरत नज़ारा ला देखना है, तो आप मन वीडियो के आखिरी में जाके देख सकत हव। अउ अइसने पूरा हमन ह ये पूरा सितंबर महीना में आप मन ला खूबसूरत वाटरफॉल मन के, हाइडन वाटरफॉल मन के नज़ारा ला दिखावत रहबो। अउ हमन जब कभी भी नया जलप्रपात में जाथन, त एकर फुटेज, वीडियोज या फोटोज आप मन ला हमर फेसबुक, इंस्टाग्राम, व्हाट्सएप, टेलीग्राम के माध्यम से मिलत रही। तो आप मन हमर ये पेज मन से, ग्रुप मन से जुड़ सकत हव। एकर लिंक मैं ह आप मन ला नीचे डिस्क्रिप्शन बॉक्स में देवत हव। तो संगवारी हो, चलो चलथन अंधियार झोला जलप्रपात। तो संगवारी हो, आप मन छत्तीसगढ़ के कोनो भी गांव में रहो, चाहे देश विदेश में रहिथव, आप मन ला मैप म जाना है अउ रानी माता मंदिर केरापानी मुढ़ीपानी सर्च करना है। गूगल मैप हा आप मन ला रास्ता ला दिखा दिही। गूगल मैप से आप मन ला रास्ता बता दिही, लेकिन सबो झन नइ जाने, तो आप मन रसेला से मुढ़ीपानी आहू, ओकर बाद आप मन ला कौन से रोड में मुड़ना है अंधियार झोला जाए बर, एला मैं हा बतावत हव वीडियो में। तो संगवारी हो, हमन ये वाला रास्ता से आहन, रसेला वाला रोड हरे, अउ ये वाला जो रास्ता दिखत है, वहाँ जाना है। अगर आप मन ला कुछ भी परेशानी होही, तो सामने एक ठो बोर्ड लगे है, मैं आप मन ला नजदीक से दिखात हूँ। गांव ले नहाके के बाद आप मन ला रोडे किनारे म ये रोजगार गारंटी वाला बोर्ड दिखही। त गांव कोती ले आहू त आप मन ला जेवनी हाथ में मुड़ना है, अउ सामने मोर संगवारी मन खड़े हे, आप मन अच्छा से देख ले रहो रास्ता ला। इही रास्ता से हमन ला कटना है अउ जंगल के अंदर में जाना है। जेन रास्ता म हमन मुड़े हन, उही रास्ता में सीधा आना है। तो आप मन देखव, सामने सुग्घर नज़ारा दिखत हे, बड़े-बड़े पहाड़ी मन दिखत हे, उही पहाड़ी में हमन ला चढ़ना है। तो संगवारी हो, हमन ये वाला रास्ता से आए हाबन, अउ ये वाला जगह में गाड़ी पार्किंग करना है। आप मन ला समझ नहीं आही तो ये सामुदायिक भवन बनत हे, एला भी देख सकथो। अब यहाँ से हमन ला जो बिजली खंभा दिखत हे, वहाँ से खड़ी चढ़ाई चढ़ना है। अब हमन पहाड़ी के ऊपर चढ़त हन, अउ आप मन मोर पीछू म देखा, मोर पूरा गैंग आवत हे। तो ये लगभग आज 10 से 11 आदमी जावत हन। तो अब हमन ला चढ़ना है खड़ी चढ़ाई, लगभग 2 किलोमीटर हमन ला चढ़ना है, ओकर बाद हमन पहुंचबो पहाड़ी के ऊपर म। आए से पहली सावधानी आप मन ला बरतना है, जितना भी ढीला से ढीला कपड़ा हो सके पहन के आओ। अउ मैं तो आप मन ला लोअर अउ टी शर्ट के ही सजेशंस देत हों यहाँ आए बर। जूता पहन के बिल्कुल आओ, बिना जूता के यहाँ झन आहू। पानी बॉटल, हो सके तो इलेक्ट्रॉल पाउडर, ग्लूकोज वगैरह लेके जरूर आओ। अभी बरसात के मौसम हे तो यहाँ पानी मिल जाथे, अन्यथा ठंड वगैरह में आहू तो नहीं मिले। साथ में एनर्जी बढ़ाए बर खाना वाना, कुछ हल्का फुल्का नाश्ता वगैरह भी लेके आओ। लेकिन एक चीज़ याद रखो, यहाँ लेके जरूर जाओ और जितना भी कचरा होथे ओला अपन साथ में लेके जाना है। प्रकृति हमन ला बनाए हे और अतका सुग्घर सुग्घर नज़ारा ला दिखावत हे, तो यहाँ गंदगी नहीं फैलाना है, कचरा नहीं करना है। तो संगवारी हो, हमन फिर आ गए हन बजरंग बली के नज़दीक में। नीचे से लगभग 700-800 मीटर में हावे। अब हमन ला फिर से चलना है। वो जो एक झन चढ़त आत हे, ओला हमन बाहुबली कथन, और ओला हमन हमर सिक्योरिटी बर रखे रथन। शेर बघवा मिल गए तो ओला पहली खाए, ओकर पेट भरही तब हमन ला देखही। त हमन ह आज फिर से पहुँच गए हन केरापानी माता के पास। अउ जो केला पेड़ दिखत हे, उहाँ से बारहों महीना पानी गिरत रथे। एकर वीडियो हमन पहली से बना चुके हन, आप मन ला ओकर लिंक ला डिस्क्रिप्शन बॉक्स में दे देबो। तो एक बार फिर से आप मन ला दिखाहूँ केरापानी के नज़ारा ला। अउ मोर पूरा टीम ह बैठे हे, सबके जी धकधका गे हे, अभी करेजा बाहर निकल जही तैसे लागत हे। महू अब सुत के ब्लॉगिंग करहूँ, फिर आप मन ला आगे ले जाहूँ। तो संगवारी हो, एक बार फिर से आप मन ला केरापानी के नज़ारा ला दिखावत हूँ। ये जो पूरा केरा पेड़ हावे, ये जो केरा पेड़ हावे, ओकर जड़ से पानी निकलत रहिथे। और यहाँ ये छोटे से कुंड जो बने हे, उही में आवत हे। आप मन देखो, धीरे धीरे रिसत हे तेला। अउ ऊपर में डूमर के पेड़ हे। नज़दीक से आप मन ला अउ दिखाहूँ केरापानी ला। ये जो पानी निकलत हे, वो प्राकृतिक पानी हरे, पहाड़ी से आवत हे। ये मंदिर हे, जिहाँ रानी माई ला बिठारे हे। लॉक हे, मैं खोल के देखत हूँ। अंदर में आए के बाद ये रानी माई के चित्र हावे, तो अउ बगल में बघवा घलोक बनाए हावे। एकर वीडियो अउ कहानी हमन ह पहली ले बना चुके हन, ओकर लिंक आप मन ला डिस्क्रिप्शन बॉक्स में मिल जही। ये जगह में बारहों महीना केला पेड़ के नीचे अउ डूमर पेड़ के नीचे पानी बोहावत रथे, ओकर सेती ये जगह ला केरापानी रानी माई के नाम ले जानथे। तो आप मन देखो, जड़ के नीचे ले पानी ह बोहावत हे। तो केरापानी आए के बाद एक बार फिर से हमन ह मजा लेबर जात हन, जो सौंफ वाला पत्ता रहिस हे, आप मन ला दिखाए रहेन। तो नीचे जो पत्ता मन दिखत हे, उही मन हरे। आज तक पता ही नहीं चल पाए हे कौन से पेड़ हरे, लेकिन एकर स्वाद पूरा सौंफ जैसे ही रथे। ये जो हरियर हरियर पत्ता दिखत हे, उही हरे ओ पत्ता। एला खाबे ना तो पूरा सौंफ कस ही स्वाद आथे। ये वाला पत्ता हरे, एकर से कोई नुकसान नहीं होहे, काबर कि एक बार अउ हमन जब आए रहेन ना, तो ये पत्ता ला खा चुके हन। तो मोर पूरा संगवारी मन भी टेस्ट करत हे। आगे हमन लेगत हन पकड़ के, काबर कि अभी यहाँ से हमन ला लगभग 5 किलोमीटर दूर जाना है अंधियार झोला वाटरफॉल ला देखे बर। तो ये मैं टोर के रख ले हूँ, आगे पानी मा धोहूँ। एकर बारे में बतावत रहिस हे पिछले टाइम जब आए रहेन, त गांव वाला मन ह एला अपन घर में लगाए, लेकिन ये ह जागबे नहीं करे। हमर तो पूरा छत्तीसगढ़ी गोठियाथन गा हमर वीडियो ह। त संगवारी हो, आप मन जब केरा पानी चढ़हू त थोड़ा संभल के चढ़े ल पड़थे। इहाँ एक ठन माछी मिलथे बोलथे, ओकर बारे में बताही। का नाम हे? बगमच्छी। तोर का नाम हे? मोर नाम बंटी दीवान। तो वो माछी के बारे में बताही हमर बंटी दीवान भाई जी ह। ओहा ऐसे चापथे ना तो आदमी मन बेहोश हो जाथे, अतना बड़े मच्छी रथे, बहुत बड़े, बगमच्छी वाला बोलथे छत्तीसगढ़ी में। मच्छी मतलब माछी ना, मक्खी, मक्खी। हाँ। तो इतना बड़े रथे? बड़े रथे, इतना बड़े। लगभग 1 इंच के आसपास रथे। तो आप मन ला आना है तो संभल के आना है। अगर आप मन ला चाब दिस तो ये समझो कि आप मन उहीचे गिरी जाहू। तो थोड़ा से संभल के आओ, अउ आए से पहली एक बार हमन ला फोन जरूर कर लूहू। केरा पानी दर्शन करे के बाद अउ एक कनिक सुरताए के बाद अब हमन ह जाबो पूरा झरना मन ला एक्सप्लोर करे बर। तो यहाँ हमन ला ये वाला रास्ता से चढ़ना है अउ ये वाला रास्ता में आए हावन। तो अब हमन ह चढ़बो पहाड़ी के ऊपर म। सोचत तो रहेन मस्ती करबो करके, लेकिन इहाँ तो करेजा बाहिर निकल जही तैसे लागत रहिस चढ़ेन त। लगभग 2 किलोमीटर ऊपर पहाड़ी के चढ़ाई करे के बाद अब हमन ह पहाड़ के ऊपर म चढ़ गए हन। ये कोती पूरा समतल मैदान है। तो अब हमन ला 5 किलोमीटर चलना है अंधियार झोला वाटरफॉल देखे बर। अलकरहच खतरनाक बियाबान वाला जंगल है इहाँ। चला हुड़ी बाबा। जॉन बनेगा डॉन, जॉन बनेगा डॉन। पुल से पार कर दो। बोल, बोल, बोल बात। सामने एक ठो वो दिखत हे, वो गौठान हरे। गौठान बोलन या दइहान भी बोल सकथन। वहाँ गाय मन ला रखे रथे, यानी कि पूरा गांव के जो गैया मन हे, इहाँ सकेल के ओला पूरा जंगल में ही चराथे। अरे हो, आप मन देखव, ये पूरा दइहान हरे, यहाँ दूध दही जमाथे। पूछथन हमन बबा मन ला रखे हे कि नहीं रखे हे। हमर पूछे के बाद बतइस हे अभी दूध दही मही सब खतम हो गे हे, अउ आप मन ला एक बार पूरा दइहान के सुग्घर नजारा ला देखावत हूँ। जंगल के बीच म यहाँ जो गौठान हे, उहाँ यादव मन ह राउत मन रथे, तो आप मन देखे हो कि खाना कैसे पकाथे, अउ एकदम प्योर नेचुरल तरीका से पकाथे हंडी में। मटकी बोलथन हमन ह, हंडी बोलथन, कुड़ेरा बोलथन, ओमे पकाथे अउ आग में। बहुत ही ओकर जो स्वाद रथे ना, एकदम बढ़िया रथे। तो हो सकथे नेक्स्ट टाइम हमन आन त आप मन ला भी स्वाद चखा सकन, यानी कि हमन खाबो भाई, आप मन देखो। अब गौठान से लगभग 2 किलोमीटर हमन ला अउ जाना है। असली भूल भुलैया गौठान ले निकले के बाद शुरू होथे। आप मन ला ये रास्ता ला पकड़ के जाना हे। आगे दू तीन ठन रोड में बंट जथे, तो आप मन ह अब वीडियो ला बिना स्किप करे ध्यान से देखत रहो। गौठान ले कुछ दूरिया म चले के बाद आप मन ला ये सुग्घर नजारा अउ बड़े-बड़े पहाड़ी देखे बर मिलही। ये जो पहाड़ी हे, पूरा उड़ीसा से लगे हुए हे, तो देखव आप मन नजारा ला। गौठान ले निकले के बाद आप मन ला ये रंग बिरंग के कपड़ा पेड़ पौधा झाड़ी म बंधाए दिखही, एकरे सीधा म जाना हे। संगवारी हो, हमन ये वाला रास्ता से आए हवन, अउ हमन ला ये वाला रास्ता में जाना है, अउ आप मन ला दिखात हों कौन से साइड जाना है। हमन ह पहली गंवा गे रहेन। हर 10 से 20 मीटर में अइसने एक-एक ठो कपड़ा बांधे हे, आगे भी बांधे हे, तो ये निशानी हरे, आप मन देख ले रहो अच्छा से। का मिल गे जी? तो एवं एमे जो कुर्रू फरथे, ओला आदमी मन खाथे बताथे। एक आध ठन फरे हे? नहीं, एको तो नहीं। कैसे होथे भाई कुर्रू का? एको ठन नहीं फरे हे अभी, फरे रहतिस तो मैं आप मन ला दिखातेंव। ये ओकर पत्ता हरे। आप मन मोर टी शर्ट ला देख सकत हो, पूरा भीग गे हे। बहुत ज्यादा रेंगे बर लगत हे। अउ मैं आप मन ला पहली भी बताए रहे हूँ, अंधियार झोला जलप्रपात मुढ़ी पानी यानी पहाड़ से लगभग 7 किलोमीटर दूर हावे अउ पूरा 7 किलोमीटर ट्रेकिंग करना है, पैदल चलना है। तो यहाँ का रास्ता देखो आप मन ह। आगे कोनो जगह अउ कपड़ा वपड़ा बंधाए नहीं दिखत हे, एला आप मन ला डरना नहीं है, इही वाला रास्ता जाही। तो हमन ह पहुँच गे हाबन लगत हे, कंफर्म तो महू नहीं बोल सकों, लेकिन यहाँ पानी आवत हे, बोहावत हे, तो नजदीक जाके देखथन। तो इही रास्ता से पूरा पानी आथे अउ नीचे जाके अंधियार झोला के जलप्रपात ला बनाथे। अब हमन ह एकरे तीरे तीर जाबो, हो सकथे हमन अंधियार झोला जलप्रपात के ऊपर म पहुँचबो, फिर नीचे से आप मन ला नजारा ला दिखाबो। आप मन इहाँ तक पहुँच जहू तो आप मन ला मैं जो रेंगत हूँ वो वाला जगह में नइ रेंगना हे। जो झाड़ी दिखत हे उही म पैडगरी रास्ता बने हे, ओकरे किनारे किनारे जाना हे। नीचे बहुत ज़्यादा फिसलन हे अउ आप मन गिर सकत हव, चोट लग सकत हे। तो पूरा देखव, काई जमे हे अउ पानी बोहावत हे। संगवारी हो, हमन पहुंच गए हन अंधियार झोला। ये वाला जो पानी जावत हे, वो बनाही। पहला झरना नीचे में बनाही, आप मन ला दिखावत हव नीचे के नजारा ला। तो यहाँ के नजारा ला आप मन देख सकत हो, पूरा पानी बोहावत हुए आथे अउ नीचे झरना ला बनाथे। हमन जे रस्ता ले आवत रहेन, उही पानी हरे हा, अउ ये जगह पहला झरना ला बनाथे, जो करीब 6 से 7 फीट ऊंचा हाबे। एकर बाद ए पानी हा नीचे जाके अंधियार झोला ला बनाथे। तो अंधियार झोला के ये वाला पहली वाटरफॉल हरे, आप मन देखव नजारा ला। एकर बाद मैं आप मन ला दिखाहूँ अंधियार झोला के नजारा ला। ऊपर ले जो पानी आवत हे, ओह पहला झरना बनाए के बाद नीचे म दूसरइया झरना ला बनाथे, जो अंधियार झोला हरे। तो आप मन ला दिखात हव नजदीक ले। ऊपर ले नजारा देखे के बाद फिर से हमन जावत हवन रस्ता के तीरे तीर अंधियार झोला वाटरफॉल ला देखे बर। तो आप मन यहाँ के खूबसूरती ला देख सकत हव। दू ठन पहाड़ हे, ओकर बीच म ये सुग्घर झरना ह बनात हे। अउ यहाँ जाए में बहुत ज़्यादा तकलीफ हे, लेकिन पहुँचे के बाद बहुत ही सुग्घर नज़ारा हे। आप मन देखव, नीचे बहुत ज़्यादा खाई हे। तो हमन ला ये वाला रास्ता से उतरना है, बहुत ज़्यादा खाई है। पैर वैर फिसले के डर हो सकत हे, तो आराम से उतरना हे हमन ला। पहाड़ी से आधा बीच उतरे के बाद आप मन देख सकत हव अंधियार झोला के खूबसूरत नजारा ला। एकर बाद मैं ह नीचे जाहूँ अउ आप मन ला नीचे से भी देखाहूँ एकर नजारा ला। यहाँ पहाड़ मन के नीचे से, पथरा के नीचे ले पानी मन ह रिसत हे। देख सकत हव, ये पूरा जगह ह गीला हावे अउ बूंद बूंद टप। तो मैं ह अभी ये वाला रास्ता से नीचे जाहूँ। ए पथरा मन के तीरे तीर से हमन ला नीचे जाना हे। आप मन पथरा मन ला देख सकत हव, कतका बिच्छल हे, पूरा काई जमे हे अउ ऊपर ले पानी टपकत हे। ऊपर तो पूरा पहाड़ी हे, फेर स्रोत नइ हे, फिर भी ये पानी कहीं ना कहीं से आवत हे। तो आगे चलथन, अब एक बार अउ देख लो ऊपर के नजारा ला। संगवारी हो, आप मन देख सकत हव, पूरा झरना के बगल में बहुत बड़े गुफा टाइप के बने हे। अउ शाम होथे त यहाँ कुछ भी नजर नहीं आए, पूरा अंधेरा हो जथे। ओकरे सेती ये जगह ला अंधियार झोला के नाम ले जानथे। आप मन ऊपर ला देख सकत हो, ये पूरा पहाड़ के खोल हरे अउ छत कस हावे अउ यहाँ पूरा खोलाए हुए है पानी के कारण या जो भी कारण है, लेकिन बहुत ही खूबसूरत नज़ारा है, बहुत ही सुंदर नज़ारा है। तो संगवारी हो, आप मन ये खूबसूरत नज़ारा ला देखव अउ इहाँ के सबसे गंदा काम ला देखव। तो आप मन अब सोच सकत हव, यहाँ आदमी मन ह आके कतका गंदगी ला फैलात हे। जैसने अपन साथ में सामान लाथे, वैसने एला लेके भी जाना चाहिए। तो एक ठन अउ खूबसूरती देख सकत हव आप मन ये जगह के। तो आप मन सामने के नज़ारा ला देख सकत हव, मैं ह अभी झरना के पीछू म हावों, अउ ये झरना ह लगभग 100 फीट के आसपास ऊपर से नीचे गिरत हे। तो आप मन देखव साइड से नज़ारा ला भी। एकर बाद मैं ह नीचे जाहूँ अउ वहाँ से दिखाहूँ आप मन ला एकर नज़ारा ला। तो संगवारी हो, अंधियार झोला आए बर लगभग 7 किलोमीटर पैदल चले बर पड़थे। ओकर बाद आप मन ला ये खूबसूरत नज़ारा देखे बर मिलथे। तो हमन ह बहुत ज़्यादा रेंगे हन, अउ आप मन यहाँ आवत हो त अपन साथ में पानी बॉटल अउ कुछ खाए के चीज़ जरूर लेके आहू। अउ आप मन ला हमर मन के वीडियो कैसे लगिस, कमेंट्स करके जरूर बताहू। अउ आप मन हमर चैनल म नवा आए हो त सब्सक्राइब जरूर कर लूहू। फिर मिलबो एक ठन नवा जलप्रपात के साथ अगला वीडियो म। जय जोहार, जय छत्तीसगढ़।